देखो भैया हई नैयर से लिया के मिठाई धइले बड़ी और खाए के नइखे देत हैं। हई कसार बा ओकरा बाद में लड्डू बा। ये सब का करिहन ध के खाए के हइले नइखे और ई ध के का करिहन। मिठाई बताई लगन कसार बा में और ई ले आइल बड़ी अपने नैहर से मंगला पर लिया तरी अब गे केकरा के से ले आइल बड़ू हो। हाँ तोरा नैहर से आइल बा तो खाए ला ले आइल बड़ू कि धरे ला ले आइल बड़ू। तो मंगला पर देतर मिठाई तो बताओ कि कॉलेज का टाइम में ना पूछल जाला क्यों मिठाई पर घर में खाम कि ना। कोई या पूछलो हई देखी लेकिन है जब पूछले रहती तो मिठाई घर में कसार देखी है देखी कसार तो कोई लिए लो हो। हाँ तो ले आलू तो तू अपना खातिर धर लो कि रात में खाए है। देखिए दोस्त मंगला पर तो मिठाई आइल और वो में कसार जेंगे बा वही आना धुन भुअरी लागत है। तो तेरा बड़का भैया कैसे मिल रहा। देखी नैयर कसार लिया के घर में सरावतरी मंगला पर ले ली मिठाई।